ले, इब सही हो गया। अरे के बात है, आज तो सवेरे सवेरे धन गिणन लाग रही है। ओहो, धन ना सी, कई रुपया की गड्डी सै। अरे ले रही। तेरे पै मांगे थे ना, तो नाट गया। वो छोरे पे लिए सै। कन्यादान घालण जाणा था मन्नै, 1000 रुपये ये खुले पकड़ा दिए, जणू मन्नै बगाणे हैं किते। अरे तो फिर मन्नै के बेरा तू कन्यादान खातर मांगे थी, मेरे तै बता दी होती, मैं करवा देता कन्यादान। हाँ, सारे काम तू ए कर, मन्नै ना जाण दिए, मैं तो सीरी सूं थारा, काम करे जाऊं अर रोटी खाए जाऊं, ब्याह आण्या में तम हांडे जाओ लाडू खांदे। ईब ताई न्यू कहो थी मैं कन्यादान करण जाऊं हूँ, ईब न्यू कहो मन्नै लाडू खाण ना जाण द्यो, तेरा है ना बेरा पाट रह्या। फिर कन्यादान घालण जाऊंगी तो जीम के तो आऊंगी उनके, अक आ जाण देंगे वो बिना रोटी खाए मन्नै? फिर ईब के करेगी, कन्यादान तू घाल के आओगी कि मैं जाऊं? मैं ना जाऊं, मैं तो ये 200 रुपये से चूड़ी घलवा के आऊंगी हाथ्यां में। हे भगवान, थारी लुगाइयां सांग समझ में ना आया मेरा तो। ईब तै न्यू कह थी मैं कन्यादान घाल के आऊंगी, जीम के आऊंगी, ईब न्यू कह सै मैं चूड़ी पहर के आऊंगी। जिमा तो राखी सै, बहू भाग आली आ री सै, धंधा पीटण दे, देश का तो डंगरा बांध रख्या सै। अरे तो धंधा तो करे सै, घर का वा सारा एकली न करे है। कदे घेर में आके देखे सै वा, कै डांगर बंध रहे सै, कौण सी दूध देवे सै, कौण सी नाट रही सै। अरे तो तेरे गैल मैं करवाउण तो लाग रह्या घेर में, धंधा आली मार दी, डांगर बांध दिए, और काम के रह गया इब? मेरे गैल करवावे सै ना बिरान माटी मेरी, वो गोबर कर राख्या कटड़ती ने सारा काट देगी, तेरी बात ना सामड़े। गोबर तो ये पूरा दिन करे जाएंगे, आड़े बैठा रहूं मैं। ठीक सै तो आ जाइए फिर तावले ही घरां। जा चल्या जा। 500 रुपये दे सै, न्यू कही थी औलाद तई, मन्नै 1000 रुपये दे दे रे। फिर ना, बड़ी मुश्किल तै काढ़ के दिए रुपये, मन्नै सारी जिंदगी गाळ दी। तन्नै तो खोल के ना, अर दो मारा तड़े खैंच खैंच के, छाती फूंक। रोज सैनी गेर सूं, फिर भी मन्नै ही मारणा आवे सै। देख ले, इतने लक्कड़ गेर रखे हैं, अर फिर भी डटदी कोनी नी। मारूंगी फावड़ा खैंच के सिर का मैं, डिगावे कोनी नी। इस धणी का भी बेरा कोनी के आग लाग रही सै, हाय धन, हाय धन हो रहा। मैं करे जाऊं सब की। झुंझळ तो बतेरी आवे, पकड़ के चोटी बहू की बिठा दियो, काम की न करम की। पर के करूं, टिंगर का घर उजड़ जाएगा। अरे ल्या दे ना बैग, क्यों लेट करे है? ल्यो। टिफिन घाल दिया इसमें? टिफिन तो घाल दिया। फिर मेरे तै न्यू बताओ, सुबह माँ तै रुपये क्या खातर दिए थे? माँ ने चाहवै थे जब दे दिए, के बात होगी? अच्छा, माँ ने तो एक बार मांगे जब भी दे दिए, और मैं 10 बार मांगू तो भी ना देवे एक चवन्नी भी। तो तन्ने कौन सा नाटू हूँ मैं? माँ ने कन्यादान घाल के आणा था, जब दिए हैं मन्नै तो। ये सब तो बहाने हैं, माँ धोरे पेंशन आण लाग रही, उसमें तै दे देंदी। माँ धोरे ना होंगे, होंगे खर्चे। अरे मैं माँ ने नाट जाऊं के, कन्यादान खातर मांगे पीसे। माँ ने क्यों नाटेगा, नाटे तो लुगाई ने गा, मन्ने के जरूरत कोनी रुपया की। चाला कर दिया मधु तन्ने भी, तन्ने कद नाट गया मैं पीसा ने, हो जब तो दे ही दियूं हूँ। हाँ, माँ का तो लाडला बेटा है ना तू। तो माँ का बेटा तो सूं ही। तो मेरा भी खसम सै, इस बात ने ना भूल्या कर। तो मैं कद नाट्या हूँ, कसम कोनी तेरा। इब तो मन्ने जाण देगी कि ना? मैं तो किते तन्ने आड़े पकड़ के बैठ दी, चल्या जा। सुबह पहले शुरू होगी, नू बेरा ड्यूटी पे जावे है। हाँ, मेरी ए गलती दिखेगी, माँ की तो दिखे कोनी। मैं ए सूं जो भोंकी जाऊं सूं सारी हाण, सारे दिन तो इस घर का धंधा फूकूं और फिर सुन्नी भी बनने पड़ा है। एक जोटा लाग गया सै, बोल्या बांध दी भैंस, दंदाली मार दी, दो दो बाल्टी पाणी की पी सै इस टेम में भी। तिसाई मर्दियां ने जुड़िया है बस, गलत तारण की लाग रही है। इब घरां पड़्या पाओगा काम। ले भैया, आगी बड़बड़ांदी, तावळा चाय पी लियो ना, चाय घूंट और ना पीण देगी। पी ले, पी ले, एकला ए। अरे तो चाय तो पी सै, तू भी पी ले, तन्ने कोई नाटे सै? हाँ, मेरी खातर तो जरूर बना के देओगी कॉफी, तेरी खातर बना दी वे थोड़ी सै। अरे तो ना बना के दे तो आप बना के पी लिया कर, इतने तो हाड गोडे चल रहे हैं पे। ना, रब कहने हो मेरे चालदे रहे हाड गोडे। तन्ने क्यों ना बना के देगी? कहेगी तो बनाए देगी, ये मन्ने तो आते कह के बनवाई है। मेरा बोल सुहावे गया उसने, मन्ने तो कह्या नहीं, उसके तेल के छिट्टे लाग गए नहीं। तो कहे इस ढाल सै ना, आराम तै कह, देखा किस काम ने नाटेगी बेचारी। बेचारी, वाए भीगी बिल्ली सै, मैं तो शेरनी हूँ, सबने पाड़दी हांडू सूं। इब तो न्यू बता, चाय पीओगी कि मेरा खून पी सर जियागा? बावली बातें के में धन हो सै, आप बना के पी लूंगी, चल है मेरे इतने तो। मैं तो जाऊँ हूँ कन्यादान घालण। इब तो भला के करेगा उड़ै जाके ने, सांझे आओगी बरात। अरे तो खेतां में जाणा सै, मेरे धोरै कोई साधन थोड़े सै अक बैठ के चप दे चल्या जाऊंगा, जाण में भी टेम लागेगा। देश के जा मोटरसाइकिल आले, किसे के पाछे बैठ के चल्या जा, फेर न्यू कह दे नै, मेरे तै पंडा छुटाणा सै। अरे मैं तो को किसे के पाछे बैठ के जाऊँ ना, अपणे पां ही पां ही डेग ल्यूँगा। तू बणा के पी ले चा। बणा ली, मैं क्यां नै बणाऊंगी, आपे बणवाऊंगी उस पै। हाय। हाँ माँ। तन्नै चा बणाई तेरे बाबू खातर, एक कप फालतू ना बणा सके थी? तो माँ, मन्नै के बेरा था तू इब्बे आ जाएगी घेर में तै। तो मैं ओड़ै पीढ़ा घाल के बैठूं थी, काम बण गया तो आगी, तेरी ढाळ कोनी मैं जुल जुल करूं। तो माँ, मन्नै नू सोची, कन्यादान के रपिये लेके गई थी, नून की नून गई होगी उड़ै। अच्छा, घेर का काम करके गोड्यां ताईं पैर धस रे गोबर में, अर मैं कन्यादान घालण चली जाऊं, तू अपणै नौसी बणी बैठी रहो। नौसी के बणी बैठी हूँ, मैं भी आड़ै घर के काम में लाग री हूँ। घर का काम के सै, रोटी पो के दे दी छोरे ताईं, चा बणाई तन्नै एक कोप बणाई सै। अच्छा, और काम ए कोनी घर में, झाड़ू, पोछा, बर्तन, के कोनी? मैं करवांदी ए कोनी घर का काम। ठीक सै माँ, मेरे गैल जिद्दै ना, चा की घूंट बणाणी होगी तो बणा दूंगी। बणांदी हो तो बणा दे, इतने भाषण देवै इतने बणा दे रे। मीठा बोल तो तेरा सै कोनी मुंह में। तेरा सब तो मेरा होगा ना। हाँ, मेरे मुंह बोल के लाग री चीनी, गेर दिए चा के में थोड़ी सी, तावळी बणा दे, कटोरी में घाल के ल्या दिए। माँ, आराम करण लाग रही है। आराम क्यों करण दे भाई, हळ में जोड़ दे मन्नै। सारा दिन धंधा पीटे जाओ, दो घड़ी खाट कै कड़ लगा ली थी, आगे न तू टपक गया बस। क्यों हो गया माँ, क्यों छो मारी है तू? सही कहूँ सूं, तेरी बन्नो नै तो चा की घूंट बणाण की कह दे, तो न्यू सोच ले, उसके ऊपर तो 1 कुंटल की बोरी धर दी। तो माँ वा किमे और काम लाग रही होगी, अर चा की कौन सी बड़ी बात थी, तन्नै बणा के पी ली हो। वाह रे लुगाई का चमचा, वा नाटी तो कोनी, दो चार बार डाटे करे होंगे, तन्नै तो सीधा ही कह दिया, अक बणा ले अर पी ले। माँ, इसमें चमचा आली कौन सी बात होगी? थम घर में दो प्राणी हो, रळ मिल के कर लिया करो काम नै। हाँ, सारा ही मैं कर ल्यूंगी। तेरी बहू नै पीली माटी में पोंछ के बिठा दे। अरे के हो रहा सै? पूरे दिन इस घर में उधम ठाए राखो, चैन तै रहोगे के ना? तन्नै के बेरा कोनी, तू तो अपणा चा बणवा के नै पी के जांदा रह्या। मैं तो इब लग चा की घूंट ना मिली सै। अरे तो बणा लिया कर, पी लिया, तेरा कोई हाथ थोड़े पकड़ा है। सीरी ला दो मन्नै किसे के, बणा ल्यूंगी अर पी ल्यूंगी। मजदूरी करके ल्या के अर थारा माथा के मैं मार दूंगी, किमे पिलसण मिलै सै, किमे दिहाड़ी ल्याऊंगी करके नै। के खा कर रहा है रे? सारी हाण ताती तावळी होई रहे सै। कदे आराम तै ही बात कर लिया करे। मेरा तो समझ में ना आया बाबू, ड्यूटी पर तै आया हूँ, नहीं भाई तू आराम कर ले, आती मैं पड़न लागी। तेरा समझ में क्यों आवेगी? तड़के 4 बजे उठ के उन्हां डांगरां गेल्यां डांगर होऊं सूं। तो के करेगी, भूखा मारेगी डांगरां नै? दूध घी चाहिए तो काम तो करणा पड़ेगा। क्यों, अपणी बहू नै क्यों नहीं कहवै, माँ घेर में जा, गेल्यां जाया कर? अरे वा भी करे सै घर का, वा ठाली कोन्या बैठी रहवै। वा ए करे काम तो। ठीक सै बाबू। बेटा, तू कर ले आराम, इसकी तो आदत सै बड़बड़ करने की। हाँ, कर ले आराम बेटा, पाँ बोची अपणी बुआ के। न्यू तो नहीं बालकां नै आराम करण दे, इनके कुचरणी लाए रखेगी। बालक सै यो। अरे अपणा आगे तो बालक ए सै, चाहे बूढ़ा हो जाओ। हाँ, बेटा के पैर में बाबू की जूती आण लाग जा ना, वो बालक ना रहंदा। अर ब्याह था हो रहा बराबर का। तू थोड़ी प्यार तै बतलाएगा, अपणे बहू बेटे सैं और गाम के कोन्या। अपणे सैं ना, जिब्बे ये मेरी छाती फूकै है, कोई दूसरा कह के देखो ना, जाड़ पे मारूं मुक्का। तेरा शायद तो बात तो करणी बेकार सै। टाल कर दे फिर, क्यां खातर मेरे, किसने न्योंदा दिया तू मेरे गेल बात कर? तू आगे फंसया है, मैं तो खाट पे पड़ी थी, उठ ल्यूंगी। न्यू बाट देखा था, अक या रांड उठे अर मैं पड़ूं। सारी ये सोच रख्या कर। मधु, मधु। आगे? हाँ, मैं तो आ गयो। न्यू बता, चा की घूंट ना बणा सके तू? किसने के कही है? माँ खातर चा क्यों ना बणाई? बणाई थी मन्नै तो। तो फिर वा मेरे सिर पे क्यों चढ़ण लाग रही है? माँ की तो आदत खराब हो रही है, उसनै तो लड़न का बहाना चाहिए, और उसकी सुन के मेरे गैल लड़न की कोई जरूरत ना है। अरे मन्नै किसे गैल ना लड़ना, पर थम मेरे गैल क्यों कलेश करया करो दोनों के दोनों? आऊं जबे, जाऊं जबे। इब मन्नै के कही है? अर बिना बात मेरे सिर पर ना चढ़ो। माँ नै इब कह दी, अर तड़के तन्नै कसर पूरी कर दी थी। हाँ तो भी मन्नै मन्नै सुणाई जा, अपणी माँ तै किमे ना कहिए। मन्नै किसे तै कुछ ना कहना, माँ जो काम कहे ना वो टेम पे कर दिया कर तू। मन्नै देख लिया ढंग, चाहे सारे दिन भी धंधा पिट्टी जाऊंगी ना, तो भी मेरी कदर कोनी होणी। ये है कमाऊ इस घर में, मैं के किमे करूँ हूँ? ए राणा भाई, के समझ है, दोनों की दोनों इसी हो रही, मर तो मेरी आ रही है। अरे आज या नी तावली सी, चालां खेत में। इस घर के धंधे में बड़ रही है, यो तो पूरा दिन न्यू चालेगा, सामड़ा सै के? चालै कोनी खेत में? एक बात बता स्याणा, काठ की देही है के मेरी? अरे काठ की देही तो किसे की कोनी, मैं तो काम करण की कहूँ हूँ, खेत में चालेगी कि ना? घर आला तो निमड़िया भी कोनी सै, खेत में और पीस दे मने। घर आला आके कर लिए, खेत में के मैं ना हल में चलाऊं तने। या बात बढ़िया कही स्याणा, करदे करदे चले जाओ, बाकी बिचौड़ा आगे कर लिए। न्यू नहीं अक बहू कर लेगी, के बात मेरे माथे में लिख रखा है सारा काम? अरे माथे में तो किसे का ना लिख रखा, सारा न रल मिल के करना है घर का अर खेत का। मन्ने तो किते सारे रल मिल के करदे लागदे ने, तेरी तो प्रेस ना टूटे। अर बहू घर तै बाहर लिकड़ के ना देखे, कदे घाम लाग जा, थोड़ा तड़का ही ड्यूटी पै जा सै, मैं ही सूं खैर का गधा। अरे उसने भी ले चालूंगा, उसकी भी छुट्टी सै आज। हाँ तो ठीक सै, न्यू कर, बहू नै अर छोरे नै दोनों नै ले जा। ओहो, देख किसी बात करे है। अरे गाम के कहेगा, खुद तो घर में बड़ रही सै अर बहू ने खेतां में भेजे है। गाम के कहो था स्याणा, गाम में और बहू बेटी काम ना करदी खेत में? तो मतलब तू कोन्या जा खेत में? ना, मैं ना जाऊं, मैं बहू कोन थी, मैं खेत ना कमाई। ठीक सै, तो घर का कर लिए के मो। अच्छा, मैं तो इब सोऊंगी चादर तान के। मेरा सो तो जाइए महाराणी, के मना करिए। जनक। मेरा तो जे पाटैगा ना बहू खेत में, तो आगे घर का काम करेगी, जुकर मैं करूं। कर लेगी, के मना हल की देही हो। अरे जनक, चल बेटा खेत में चालां। या तेरी माँ तो सोवेगी आज, सो लेण दे इसने। चल। क्यों? मेरा तो एक दिन का सोणा रड़क्या, अर या बहू सारा दिन सुत्ती रहवे, नहावे धोवे अर खावे सोवे, बस यो ही काम सै। मैं भी काम का हाथ ना लाऊं, पी के एक कटोरा चा अर सोऊंगी ठाट तै। हाँ बाबू। चल बेटा, खेत में चालांगे। और तेरी माँ तो जा कोन्या, पानी से लाइन डिगा देंगे कि मैं डांगरां खातर हरया परा ले आवांगे। बहू ने भी कह दे, वा भी चाल पड़ेगी। ठीक सै तो बाबू, चलो ले मैं बोल के ल्याऊँ फिर मधु ने। चल आ जाओ, मैं चालूँ ही इतना। चलो, खाद खूद भी लेणो है के? ना, के मैं ना लेणा, आ जाओ। ठीक। अरे सुना है के? यो काम पाछे कर लिए, पहले खेत में चालांगे। खेत में के करना? अरे वो डांगरा खातर तू हरया लिए आइए, मैं लैन बदली करवा दूंगा बाबू गैल। मन्ने खेत में लेके जागा, अड़े घर का काम कौन करेगा? अरे तू पहले थोड़े आराम ते बोल, बाबू बाहर है, किते सुन लेगा। सुन लेगा तो सुन लेगा, मेरा फर्क ना पड़ता, और मैं कोन जाऊँ खेत में। कमाल करे है यार तू, माँ भी नाटगी, तू भी नाटे है। बाबू ने कहूँ हरया के, कि बाबू तू लिए आइए? मन्ने ना बेरा चाहे किसे ने कहे, और दिन भी तो जाया करदी वा माँ खेत में हरया लेण, आज के हो गया? अरे यार, तन्ने ना बेरा माँ का किसा दिमाग सै, नाटगी तो नाटगी, अर मन्ने कह दी बाबू ते, तो इब चालना पड़ेगा आपां ने। तो मेरे तै पूछ के कही थी तने? अरे तो कौन सा रोज रोज चालना है, आज की छुट्टी, जब कह दी बाबू ने भाई मधु ने बोल ले। अरे इस बहाने घूम आइए खेत में भी। हाँ, जरूर घूम के आऊंगी, जड़ै पार्क बन रही है, उड़ै घुमाओगा तू मन्ने। कोई ना, अर घर का काम माँ कर लेगी, उरे ही है। चाल। कर लेगी। असली नाश की जड़ तो तेरी माँ ही है। मान्या करी, आजा। बेटी मधु, तू न्यू करे, तू तो सरसम में हरया परया पाड़ ले डांगरां खातर, इतना मैं अर जनक लैन ला द्यां हां, फिर चालां घरां, अर के मैं डाकल डुकल तोड़ लिए, साग पात बना लेंगे। हाँ, मैं भी बाबू के लिए लैन बदलवा के आयो, तू इतना पाड़ के मैं हरया। ठीक सै बाबू। मैं भी को पाड़ू ना, थम आके पाड़ोगे। मन्ने ठेका ठा रख्या है, सारे काम मैं ही करूंगी, खेत का भी, घर का भी। अर वा महाराणी घरां बिठा दी, घणी चीकणी है वा। ले बेटा, लैन बदलवा दी है, अर इब मैं कोटड़े में जाके मोटर चला के सीधा घरां जाऊंगा, ठीक सै? ठीक सै बाबू, चले जियो आप। हाँ, तो बहू गैल आ जाइए, हरया परया पड़वा दिए। ठीक सै, एक बार चला दो, बाद में देख लूंगा। हाँ, देख लिए, मैं जाके चलाऊँ। पाड़ लिया स्याणी हरया? ना। तू बैठी थी, मैं तो न्यू जाणा पाड़ लिया होगा, बैठी थी आराम ते। पाड़े ना गया मेरे पे एकली पे। नीत ए कोनी तेरी काम करण की, जब पाड़ती तो पाड़ नहीं लेती, बैठी है आराम ते। मन्ने के कदे खेत का काम करे उड़ा है, खामखा सरसम न और पाड़ देंदी। अरे तो सिरसू ही पाड़नी थी, या काढ़ी काढ़ी खड़ी, आम आधी पाड़ लेती। पर नीत कोन्या काम करण की। देख ले तो इब, खेत में आ गई तो भी मन्ने सुणन ने मिल रही है, घरां रहंदी तो भी सुणन ने मिलती। इस तै अच्छी तो आंदी ए ना आड़े, घरां ए रह जांदी। तो सही था, घरां ए रह जाती तो। उरे भी कौन सा तन्ने वो कर दिया? ठीक सै तो पाड़ ले खुदे। पाड़ूंगा, इन्ने कित जा है, गैल ला के पड़वा तो दे। थम करण लाग रहे सारा काम, कर ल्यो, मैं के करूं किमे? अरे वाह, काम धाम निपटा के तावली ए सोगी भाई, बहुत तगाजा करया। मन्ने ना करया काम, मैं तो खा के सो ज्या अर मार के भाज्या, उस तै ठाडा कोई नहीं। अपना रोटी खा के चाय पी के मैं तो सोई सूं। अरे तन्ने घरां छोड़ के गए थे, कम तै कम घर का काम तो करना था। क्यों करना था? जोर आ गया खेत में गए हो तो? अरे म्हारे जोर ना आया। तो? पर तेरा काम करते हैं जोर आया था के सोगी ओढ़ के। मैं आज सोई होंगी। तो आज सो के कौन सी पहलवान बन गई? न्यू तो कोन्या बालक खेत में जा रहे सैं, घर का काम संभाल ल्यूं, आके वे आराम कर लें थोड़ा है। खेत में नूला करके आए हो, अक लामणी करके आए हो, सट्टी चुंड के आए हो, कोई सा काम करके आए हो के अगर आराम करना पड़ा तमने? तो फिर तू चल पड़ी हो खेत में, जे ना ए किमे काम था तो। ना तो खेत में गई, ना घर का करया। बेरा पाट्या होगा, मैं कितना काम करूँ हूँ। मैं खेत में भी कर आऊँ और घर आके कर ल्यूँ, जब तो ठीक है। और मैं सोगी तो थारा झुंझल आवै सै, बहू सारा दिन सोवै सै, यो ही दिखाना चाहूँ मैं। मनो ना तो खेत में गई और ना करया घर का काम, और मेरे गेला माथा मारने की जरूरत ना है। सुन ली होगी तीनों बात है। अरे सारी सुन ली, काम की तने एक भी बात ना करनी, बस कलेश करवा ल्यो तेरे पे, चाहे उठदे करवा ल्यो, वो कर देगी। फिर क्या खातर छेड़ो हो मने? सो ले ओढ़ के। सोऊं तो गी है, बथेरा कमा लिया। आई जब सीरी की ढाल लगी थी, हाड काले कर दिए। मधु, देख रात ते सो गई, खेत में किमे काम ना करे तन तो। क्यों? बस तेरी माँ माँ सो सकै है, मैं नहीं सो सकदी? अरे माँ सोगी तो तू भी बराबर में खाट घाल के सोगी के? हार गई खेत में जाके, ज्यां तै सोगी। अरे खेत में जाणती राणती हार गई के? तने खेत में काम का हाथ लगाया है किमे? हार गई। तो खेत के आड़े हैं, पूरे 2 कोस दूर सैं, आण जाण में टांग रह ली, हार गई मैं तो। तो तू पाछे सोइए, जा पहले रोटी घाल दे मेरी। घलवा ले तेरी माँ पे, सारा दिन की घरां ए ना थी, रोटी तो घाल ए सकै है। तेरे के हो रहा है, तू ना घाल के दे सकै है? तो एक आधा काम उस पर भी करवा लिया कर, अक सारे कामां की मेरे ते कहेगा। तने माँ ते पैद सै के किमे? सारी हाण ना आगे रख गई, बूढ़ी लुगाई सै। जब वा मन्ने आगे रखण लाग रही है एक चीज में, मैं नहीं रख सकती? ठीक सै, मैं तो आपे घाल के खा लूंगा। खा ले जा। मैं बताऊंगी इस बुड्ढी ने, घणी नींद चढ़ रही ना उसकी आंख्यां में, इब दिखाइए सो के। अरे, आप रोटी घाल के ले आ, बहू कड़े गई? माँ सोण लाग रही है तो। शर्म तो ना आंदी होगी? शर्म वाली के बात सै माँ इसमें, मने भूख लाग रही थी, घाल के खा ली मने। अरे फिर बहू पै घलवा ले है। वा तो न्यू बोली तेरी माँ धोरै घलवा ले, पूरे दिन की सोण लाग रही, मैं तो खेत में कमा के आई सूं। दो मार खैंच खैंच के ने, अर पकड़ के चोटी न्यू कह रोटी घाल के ल्या। माँ धोरै घलवा ले परामठे। मन्ने किसे ते कुछ ना कहनी। हूँ ते कही तो तेरा नाम दे दिया, तेरे ते कहूँ हूँ तो दो मार उसके, मैं आपे खा लूंगा, मन्ने ना चाहिए कलेश। चमचागिरी तो बहुत करे भाई, काम की ना कही उसने सिर पर बिठा ले। मैं तो किसे ने सिर पर ना बैठा रहा, मन्ने चैन ते रोटी खाण द्यो हो तो खा लेण द्यो। हाँ, मैं तो कह दूँ तो चैन ते रोटी खाण द्यो, और उसने काम की ना कहवे। मैं एक दिन के सोगी, अखबार वाले ने रुपये देण न हो रहे हैं, अक म्हारी माँ सोगी काम ना करया, म्हारी माँ सोगी काम ना करया। जुल्म हो रहे सै। ड्यूटी पे चले बेटा? हाँ बाबू। के बात, के माड़ा माड़ा बोल रहा है? के कह दिया किसे ने? क्या कह दिया बाबू, तने दाम बेरा घर में कलेश चली जा 24 घंटा। अरे तू इनकी टेंशन क्यों लिया करे? तेरी माँ का तने बेरा ए सै, या कदे ते न्यू करती आई सै, तू गोलियां ना करे इसकी बातां। बाबू, माँ का मैं के करूँ, ये दोनों एक सी हो रही है। थामने बताऊँ, मेरे तो जीना मुश्किल हो रहा है। अरे तेरी माँ ने मैं इतने सालां ते भुगतण लाग रहा, तो भी सुन कर अनसुनी कर दिया कर। अरे या बोड़िया सै, इसकी एक आध बात मान लिया, अर या भी राजी हो जाएगी, बालक सै। बाबू, मैं तो दोनों ही बात मानू हूँ, वे आपस में एक दूसरे की बात तो ना मानती, अलझी रहे हैं। अरे बेटा ठीक सै, तू अपना दिमाग खराब मत करया है, तू अपनी ड्यूटी पर ध्यान दे, इनकी बातां छोड़, जा इब आराम तै ड्यूटी पर। ठीक सै बाबू। के कर राख्या इन दोनों ने बता, छोरे को और टेंशन कर राखी है। ए बहू। जा घेर में चली जा, और वो डांगरां के तळै ठाण ठूण साम ल्या। तू जा माँ, तेरे के हो रहा है, मैं आड़े घर का काम करूंगी। घर का काम आगे कर लिए, और किमे मैं कर ल्यूंगी। के बात, मन्ने मशीन मान रही है के? घेर का भी कर आऊंगी, फिर आके घर का भी कर लूंगी। के घर का काम करे है तू? वो छोरा काल हाथे रोटी घाल के खावै था, अबकी जाण मैं बन रही है कमावणी। क्यों, एक आधी बै तू रोटी घाल के दे देगी तो तेरे के हाथ घिस जाएंगे? तू भी तो माँ होगी उसकी। पाल दिया, पलोस दिया, पढ़ा दिया, लिखा दिया, ब्याह दिया, थ्या दिया, इब मैं रोटी घाल के देऊंगी तो तन्ने के गुमड़े के घस के लगावांगे? फिर पाल दिया पलोस दिया तो तन्ने के दुनिया तै न्यारा काम कर दिया? दुनिया जामै अर दुनिया पाल पोस के बड्डे करे अपने टाबरां ने, उलाहने किस नाम का दे मेरे ते? अर के हो गया जे एक बार रोटी घाल के खा ली तो? किमे घणी नहीं बोलण लागी, घणी जुबान चलण लागी। जिसा बुलवाओगी उसा तो बोलूंगी। छोरे नै आ लेण दे, तेरी खाल मसाला मांगे है। खाल तो के बेरा किसकी मसाला मांगेगी, अर आण दे, के करवाओगी तू इसा? मैं जबान खिंचवा दूंगी 1 मिनट में। वो तो बखत बतावैगा किसकी जबान खींची जागी, समझगी? मेरा जाम्योड़ा सै वो। आ तो तेरा जाम्योड़ा मेरा भी खसम सै, इस बात ने ना भूल्या करे। देख ल्यूंगी, तन्ने किमे करना है ना, कर लिए। तू आगा देख ले। आगा तो तू भी देखिए के बनेगा तेरा में। ले जब आ जाएगी लप्पर लप्पर इस जीभ ने लेके, अड़ोथा सी। भाई, ये बेरा ना के चाहवै हैं, म्हारी तो किमे समझ में ना आ रही। देख, लखण कोन्या, दोनों किस तरह जिदण लाग रही हैं, दुश्मनां की ढाल। काम मैं भी ना करूं, एक गाड़ी जबान लाग रही है। शर्म तो ना आती होगी तने? क्यों, मन्ने के कर दिया? अरे मैं सारी सुणै था खड़्या होके, इसे ढाल लड़न लाग रही थी, चौपाड़ ताईं तेरी आवाज जा है। फिर सुणन लाग रहा तो उस बहू वाले बोल भी सुने होगे, कुकर बोल रही थी। अरे मन्ने दोनों के बोल सुने हैं, पर मैं तो तन्ने ही कह सकूं हूँ। उसने कह देना है, क्यों बोल रहा है बहू अपनी सासू के सामने? अरे जब तू ही मेरी ना माने तो वा तो बालक सै, वा क्यूकर मानेगी? ओड बुढ़ी हो रही, 60 होली शर्म घाल राखी तने, थोड़ी बहुत समझदारी तै काम ले सके है, बड्डी सै तू। मन्ने के गंडासा मार दिया उसके, फांसी लटका दी के? वा नुए कही थी, अक घेर में चली जा, डांगरियां का काम कर आइए, फांसी लटका दी, इसमें के कह दिया गलत है? अरे तू रोज जाण लाग री घेर में, आज उसका तू खसिया करण लाग री, काम तो घेर का तन्ने ही करणा सै, वा तो घर का करे सै। मेरे माथे में लिख राख्या है घेर का काम करना, अक रजिस्टर में चढ़ा राखी है कोई कॉपी में नाम मेरा, अक या ही करेगी घेर का। अरे तो ना करना था आज घेर का काम, तो आराम तै भी तो बता सके थी इस बहू ने, अक बेटी आज मैं घेर में ना जाऊं, तू कर लिए, पर ना, तम तो कुत्ता बिल्ली के ज्यूं घुलण लाग गी। अच्छा, मैं कुत्ता बिल्ली हूँ? मैं लड़ूं कुत्ता बिल्ली की ढाल? इतना कुत्ता बिल्ली दिखण लाग गए, तेरे कच्ची पंजे मार दिए, काम की कही होगी। अरे मैं तो न्यू कहूँ सूं, इस घर में थम दो लुगाई सो, मिलजुल के ना रह सकती के? हम मिलजुल के आपे रह ल्यां, सारा काम मैं कर ल्यूं, उसने किमे कहूँ ना, ये बात मेरे ते सिखाण लाग रहा, उसते भी कह ना जाके ने। अरे तो ये बात तू सिखावै ना उस ताईं, मैं कहंदा अच्छा लागूंगा के? जब ढंग तै रखे है ना, तो आज ये कुत्ता बिल्ली आली घुलाई ना होए थारी। मैं ढंग तै ना राखूं, काम की कह दी ना जो चोटी में बुड़के भरणा आवे सै। असल में तो लखण दिया ही कोनी इनके घरक्यां ने, आया गया कर राख्या सारा ढूंढ। अरे या ना आई थी जब कौन करे यार इस घर का नौरे का काम है? जब न्यू आस कोनी थी अक बहू आ रही सै, इब न्यू कोनी होया जा अक बहू का आगे आगे मैं काम करे जाऊं। ठीक सै, तेरे साथ तो बात करते मैं पड़े है बावला लाड़ के ज्यूं। झुंझल आवे है ना, मैं कहूँ जब, इतनी ये झुंझल मन्ने आवे बहू का वजह। अर मेरे पे ना हो आगा का काम, नौकरानी कोनी मैं, बतेरा कर लिया। तो तू क्यों किसे पे ऑर्डर चलाया करे? तेरे तै हो उतना कर लिया अर बाकी छोड़ दिया कर। मेरे तै होगा मैं कर ल्यूंगा, बहू पे होगा बहू कर लेगी। ओ गोबर गेरना था, गेर आ भाई, मेरी क्यां खातर बाट देखा था? गेर आऊंगा, मैं गेर आऊंगा, थम कलेश ना करया करो वैसे। बहू ने ना कही हो गोबर गेरण की, वो तो चांद पे तो उतर के आ रही सै ना। तेरा तो बस या जिद्दी हो रही सै, मैं भी बहू के गैल लाग जाऊं, तू भी लाग रही सै, छोरा भी बहू के गैल लाग जाऊं, जीना हराम कर दे उसने, फांसी पे टांग दे उसने। ना, ना, मन्ने टांग दे फांसी पे, ना रहेगा बांस और ना बजेगी बांसुरी। बिल्ली दिखे अन कुत्ता घुसे। अरे तू मुंह ने बंद रख बस। हाँ, मेरा तो मुंह बंद है, मैं क्यां ने काम की कहूंगी, आप करया दिख जाएगा तो। जा, चा की एक कप ल्या देगी। मेरे पे कोनी को किन बने। मैं ठाली बैठी रे, तमने भुंडी लागी नी। सो जा, सो जा ओढ़ के। सोण दे सो तमे। मेरे गैल लाग रे सो, छोरे ने कहूँ वो पाड़न आवे से, धणी ने कहूँ उसने कदे मेरी सुनी है कोनी नी। हैं, बहू इसी भाग आली आगी। असल में तो सत्यानाशी इसकी कमी है। जवानी में तो जी आपके माँ भाण भाइयां खातर, अरे मैं न्यू सोचूं कि मैं सेवा करे जाऊं। के बात होगी? क्यूकर रोवे है? मेरी के किसे ने फिकर से, चाहे मेरे किमे हो जाओ। किमे बात तो बता, होगी बात, के होगी? ओ के था, आज माँ ने सारी हद पार कर दी। इतनी भुंडी ढाल घुली है मेरी गेल। हाँ, फिर रोण आली कौन सी बात से? ये तो तेरा डेली का ड्रामा से। हाँ, ड्रामा ही कहो, ये मेरा रोना भी ड्रामा दिखण लग गया ने। अपनी माँ ते किमे ना कहंदा तू? और डेली का ड्रामा ही तो हो गया। आऊं जब, जाऊं जब, थारे यो ही कलेश रह से। ये तू बता, करूँ तो मैं के करूँ? किमे ना करना, मन्ने सुननी है बस सबकी। और आज माँ ने कह भी दी, आए गए घरां की से, के संस्कार दे राखे तेरे माँ बाप ने, बेरा नी के के कही है। इब तमे बताओ, इसमें मेरे माँ बाप की के गलती है? मन्ने थारे ती कदे कही है, थारे माँ बाप ने थारे ती के संस्कार दे राखे हैं? मेरे माँ बाप ने क्यां ते बीच में लेके आवो हो? अरे ठीक से, तू रो मत, करूँ मैं माँ ते बात। किसे ते बात ना करनी, नी फिर मन्ने कहवेंगे, भर दिया मेरा बेटा आंधी, मन्ने सुननी पड़ेगी सबकी। और जब मैं इतनी खटकूं ना सबकी आंख्यां में, तो चली जांगी आड़े ते, कोनी रहूं इस घर में मैं। बावली हो रही है के? किते ना जाना, और मन्ने कह दी मैं करूँ माँ ते बात। इब बेरा पटेगा बुड्ढी ने, मेरे गैल खसी लगावे थी। सिर पाटण लग गया। ने भी कोनी, चाय घूंट बना के दे दूं। बेहूदी भीतर बड़ी बैठी है, लड़ा दे इस तै घणी। इब तेरे के हो गया माँ? खोपरा पाटा से मेरा तो, रोऊं अपने कर्मां ने। कर्म तो म्हारे माड़े हो रहे हैं। क्यों? घर में कलेश भरया पड़या से थारा। अरे मैं तो किसे ने काम की कह दी ना, वही बात कलेश लागे है। मन्ने के किसे के गोली मार दी? गोली तो ना मारी माँ तने, बात तो इसी बोले है, वे गोलियां ती भुंडी से। मेरी बात तो गोली लागेगी बेटा, बहू ने सिखा दिया ना, ला दी होगी एक की दो। अक तेरी माँ मेरे गेला लड़ी। अरे मैं किस गेला लड़ाई करूँ सूं? काम की कह दूँ, सबने भुंडी लागूं सूं। माँ, मेरे ते किसी ने कुछ ना सिखाया। यो थारे दोनों का बहम बढ़ रहा से। वा तेरा नाम दे दे है, तू उका नाम दे दे है। तम आराम ते रह जाओ, तो कलेश ना हो इस घर में। हाँ, मन्ने आराम ते रहण की कह ल्यो। अरे मैं तो आराम ते रह जाऊंगी। उस बहू की नाथ काट दे, अर एक डंडा दे दे हाथ में, सिर फोड़ देगी। न्यू का तेरा सिर फोड़ देगी माँ? अरे मैंने उसने कह दी। के कह दी? मेरी माँ ते किमे कहने की जरूरत ना है। अरे रहण काम दे, काम कर दिया। रहण दे बेटा तू, उसका आंख्यां में आंसू देखे ने, और तू मेरे सिर पे चढ़ गया आगे ने। मार, मार उसके शिकायत है, ईंट ठा ले और मेरा सिर फोड़ दे। अरे मन्ने इसे दिन खातर पाल्या पोस्या था के? बोझ भरी थी 9 महीने, और मुंह में टूक दे दे के पाल्या था, एक एक दो दो कह के न्यू पैर धरवाए थे तेरे ते, और आज बहू का हो गया तू। मैं हाथ जोड़ू हूँ, तू रो ना, मैं किमे ना कहूँ किसे ते, ठीक है? मैं धमका दूंगा उसने। रहण दे, बस धमका देगा तू उसने। नौकरी कर लेने दो आराम ते। मैं ही किसे के सिर पर लठ मारूं? मेरी तो कोई इज्जत कोनी इस घर में, धंधा पिटे जाओ सिर की ढाल, अर टूक खाए जाओ। एक दिन खाट पे बैठ गई, सारा घर के आग लाग रही है। कदे बहू अर कदे खसमड़ा अर कदे बेटा। ना, इब तो होगी, होगी राजी। तू न्याय चाहवै थी अक मेरा छोरा मेरे सामने बोले, मरवा दे मन्ने जान ते। मैं क्यों मरवाऊंगी? कसर भी ना छोड़ती तू, हैं? तसबे भागे ना, और वो मेरे सिर पर चढ़ा दिया तने बिना काम का। मन्ने किसे ते किमे ना कही, उसने के दिखदा कोनी घरां के हो रहा के नहीं, और तू टेसुए बाहण लाग रही, करण लाग रही नाटक। हे रहण दे छह सिरोड़ी, तेरे पर के नाटक ना आंदे मन्ने। मैं साची कहूँ सूं, मन्ने काम करया है, टूक खाए हैं, तेरे की ढाल अल्ला टल्ली ना करी। रहण दे, या सफाई किसी और ने दिए। जिस दिन इस घर में ब्याही आई थी ना, उस दिन तै तेरे चलत्तर देखण लागी थी। मन्ने के बेरा कोनी, तू मन्ने जमा देख के राजी कोनी। ए राजी तो तू कोनी मन्ने देख के, तू आई जिद की न्यू चाहवे है अक इन बुड्ढा बुड्ढी ने काढ द्यां, बस मेरा ही राजपाट रवे, पर नू ना मरूं मैं, के करवा दिया मेरा तने? सही कह है, तेरे ते तो राम भी डरे है, जब बे तो तेरी माटी कोनी संगवांदा। फिर तू क्यां ते कोनी डरदी ठगणी, मेरी छाती फूकण लाग रही। ये जोड़े कूणियां लग के हाथ, मेरे माथा ना लाग्या कर। तेरे पै किमे काम बणै तो कर लिया कर, मेरे तै कहण की किमे जरूरत ना सै। हाँ, कर लूंगी काम, तेरा आगा का काम करूंगी, नौकरानी ढाले, जब तन्नै अच्छी लागूंगी मैं। तेरी जीभ कोनी दुखदी, इतनी बोल। अरे, क्या हो रहा है थारे रोज की रोज? बाबू, माँ नै समझाओ नै, वो तो नू कह मेरा सर दुखै सै, आगी मेरे गैल घुळण नै। इसनै समझा ले, खसिये पाड़े बिना काम। मैं तो किसे गैल खसिये को करूँ नै, मेरे गैल आगे कुचरणी करेगी तो के करूँ मैं? अरे थारी सीम बटै है के आड़ै? थम दो लुगाई सारी सो, वे भी मिलजुल के ना रह सकती। हाँ, मैं कर ल्यूँ सब किमे, मैं भी नीची खैंच ल्यूँ, काम भी मैं कर ल्यूँ, अर रल मिल के भी मैं ही चाल पड़ूँ। के चाहो सो तम? काम कर ल्यूँ तो सब नै आच्छी, अर एक दिन काम ना करूँ तो सब नै दुश्मन। अरे तो मैं के तन्नै एकली नै कहूँ सूं, मैं तो दोनुआं नै समझाऊँ, जै समझो तो। देख ले तो बाबू, इब थम आगे तो थारे गैल घुळण लागी, और तो काम सै ना इसनै। हाँ, मन्नै समझा दो सारे जणे लागे, मैं सूं नासमझ, बाळक सूं मैं 6 महीन्यां की, मन्नै तो पाँव चालणा भी ना आंदा, टूक भी तम देओ मेरे मुंह में। मालिक सच्चा, ये दिन देखण तै पहले मन्नै ठा क्यों लेंदा नी? हाथ जुड़वा ले, चुप हो जा। जा बेटी, जा, तू भी भीतर चली जा। मन्नै कह सारे जणे, मैं ही चुप हो जाऊं। रहण दे ना सत्यानाशी, तन्नै तो मेरा कदे साथ ना दिया, कदे भी। हाँ, तो मेरा तो तले टूक अर ऊपर आंसू सदा ए राखे। देश का तो धंधा पीट लिया, अर फेर भी मैं ही भूंडी, मैं ही खोटी। बब्बू, मेरा तो हो लिया दिमाग कती खराब। घर में बड़ते ही दोनुआं का कलेश, इन्नै माँ मानै ना मेरी, इन्नै वा मानै ना। अरे भाई, ये दोनों एक सी हैं, कुण सी ए भली कोन्या। मन्नै दो तीन बार देख ली, कुत्ता बिल्ली के ज्यूं घुळे हैं आपस में। तो बाबू, इन्हें थोड़ी बहुत तो शर्म आणी चाहिए। कोई गली में सुनेगा, के कहेगा? सुबह पहली शुरू हो जाए भाई, अर मैं सुबह सुबह ड्यूटी पे जाऊँ तो उनका रोला, शाम नै उल्टा आऊँ तो माँ बिरची पावे है। अरे मन्नै तो कई बार समझा ली, तेरी माँ भी अर वा बोड़िया भी। गाल ताईं आवाज जा है इनका घुळण की। इन्नै तो गाल में लिकड़ना कोनी, घूंघट करके लिकड़ जाएंगी। अरे गाम में तो हमनै लिकड़ना है ना, पंचायत में तो हमनै बैठना है। तड़के जै कोई बात हो जाए किसे की, अर हम बोलण लाग जां, तो बोलण जोगे छोड़ेंगे हमनै? न्यू कहेंगे, थारा घर नै संभाल ल्यो पहले, पाछे पंचायत में बोलियो। या ए तो है बाबू, कल वा संदीप आली बहू कहण लाग रही थी, बोल थारे घर नै तीसरे दिन रोला आवे है, के बात हो रही है जनक? तो भाई घुळेंगी तो गाम तो सुनेगा, हम किस किस के कान बंद कर द्यां? इब भी दोनुआं नै घुळतियां नै छुटवा के आया सूं। इब वा तो इननै सोचणी चाहिए ना, अक किस तरह रहवां घर में, दो सासू बहू सारी सैं, प्यार प्रेम तो रहणा चाहिए। बाबू, मेरा तो हो लिया कती दिमाग खराब है इनकी सुण सुण के, अर रोज रोज का कलेश थी। मेरा तो जी इसा करै बाबू, या नौकरी छोड़ छाड़ के अपने खेत में रहण लाग जाऊं आराम तै। ना बेटा, इसी बात क्यों करे है? नौकरी ना छोड़िए, नौकरी छोड़ के बता के खावेगा? इनका तो काम सै, ये बड़ बड़ करके पड़ी रहेंगी। तू इनका खातर अपनी नौकरी नै क्यों छोड़े? तो के करूँ बाबू, ड्यूटी पे तो सुबह तैयार होकर जाण लागूं तो कलेश करते हैं, उड़ै ऑफिस में जाऊँ हूँ तो नौकरी की टेंशन रहे है, यो काम करना, वो काम करना, घर नै आऊँ तो फेर कलेश पावे है। मन्नै कितना आराम मिलेगा कि ना मिलेगा? शायद घड़ी मैं भी इंसान हूँ, मशीन थोड़ी हूँ, अक कलेश नै सुणी जाऊँ। कोई बात ना बेटा, तू घणी टेंशन ना ले। तंग आ लिया बाबू मैं तो। समझावांगे इननै। हाँ? हाँ, तू घणी ना सोचे यार, मैं आप संभाल ल्यूंगा। जा इब घर नै। छोरे का तो दिमाग खराब हो रहा है बेचारे का, पर ये दोनों सासू बहू आपकी मरोड़ में चाल रही हैं। वा न्यू जाणे है मैं सासू की मरोड़ काट द्यूं, वा न्यू जाणे है मैं बहू की मरोड़ काट द्यूं। Our new ना बेरा अक थारा इस बैसा बैसे में इस घर का नाश हो जाएगा। इस छोरे का जीणा हराम कर रख्या है। सुणै है के? हाँ। ले बैग ल्या के दे मेरा, ड्यूटी पे जाऊँ। ल्याऊँ हूँ जी, मैं आपकी माँ की ढाल थोड़ी हूँ जो आपके काम ना करूँगी। ले आई। अरे, शर्म तो कोनी आंदी होगी? के कह गई है वा? किमे ना कह के गई माँ, क्यों बोलबाला सुन के बैठ गया? मन्नै तेरा किमे करया ही कोनी। ए माँ, क्यों बहम करे? किमे ना बोली वा। हाँ, किमे ना बोली वा। ए माँ, क्यों सवेरे सवेरे जांदा का इसका दिमाग खराब करण लाग रही है? तन्नै अच्छा भला बेरा है, ड्यूटी पर जा सै। दिमाग खराब तो तू करे है, इसी करण आली कद तै आगी तू? यो आप रोटी घाल घाल खा था, जित तन्नै ना दिखी। तो तन्नै तो दिखा था, तू घाल के दे देंदी पलोथणे। ए, मन्नै तो घाल घाल रोटी नहीं, इसका मुंह में टूक दे दे पाल्या सै। अक तू करगी इसनै और बड़ा। बस, आगे पाछे एक गाथा, मन्नै टूक दे दे पाल्या है। दुनिया पालै अपणे बाळकां नै, तन्नै कोई न्यारे झंडे ना गाडे। देख ले, देख ले, क्यूकर चर चर बोलै है या। अरे खड़्या खड़्या सुणै, न्यू कोनी इसकै मारां ओळथा खैंच के। अरे डट जाएगी के? ना एक आधा रेपटा खा लेगी मेरे कने पे। हाँ, हाथ और ठा ले, या ए कसर रह रही थी। ये है के थारे संस्कार? मेरे संस्कारां पै आंगली ठावै थी जब तो। मेरे संस्कारां में के कमी काढै है? तू अपणे माँ बाप के संस्कार देख, किसे बढ़िया दे रखे, चप्पर चप्पर, चप्पर चप्पर है। इब तू ए देख ले, तेरी आंख्यां आगे किस तरह ताने मारै है। इब इसनै किमे ना कहंदा तू। माँ, या ना मानै, तू ही मान जा, तू बड़ी है, क्यों कलेश करण लाग रही है? हाँ, हाँ, मैं कलेश करूँ हूँ, मेरा मारा कलेश है इस घर में। न्यू करो, सारे जणे मेरे घेटी में गूठा दे दो, ना देश लिकाड़ा दे दो। तू लिकड़ के भी तो कोनी जांदी, आड़े म्हारी छाती पर मूंग दळण लाग रही सै। या ए तो चाहवै है तू, अक मैं लिकड़ जाऊं और सब किमे तेरे मुट्ठी में हो। मैं तो बेरा ना के के चाहूं, पर मेरे मन की होंदी तो कोनी। ए बेहूदी, काल तू होगी बेहूदी। हाँ। तू होगी काल की आड़ी। अब चुप हो जाओ। मैं मेरी जिंदगी तै तंग आ लिया, मैं निकल जाऊं। बैग तो ले जाओ। देख्या, अच्छा भला जा था, पर नहीं, बीच में कुचरनी करनी तन्नै तो। ए तन्नै कलेश करे देश तै घणा। मन्नै के कलेश करे, अच्छा भला बैग लेके दिया था। क्यों छेड़े थी मन्नै? क्या बात छेड़े थी? मैं छेड़ ना, तू किमे ततैया है। मैं तेरे ऐसा मारूंगी अपना, ठा के बैग चल दे तू भी। मेरे भी तो दांत सै, जबान संभाल के बोल्या करे। तू रहण दे ना, किमे लेके रहण दे ना। किले दे दे, किमे दे तो तेरे। तो चली जाण दे। बकवास कर रही है, बुढ़ंगड़ किते की, मरदी भी कोनी। हाँ, मर जाऊंगी, तेरी छाती सीली हो जाएगी। बेशरम है। अरे के बात, किसकी बाट में बैठी हो? जनक की बाट में बैठे हाँ। तो जनक तो आ लिया, यो झोला धरया रो उसका। ये झोला ले गया ही कोनी, सवेरे छो छो में लिकड़ गया। छो छो में लिकड़ गया? अरे पक्का थमने कलेश करया होगा उसकी गेल्यां। वो काल भी घेर में मेरे आगे रोवे था बेचारा। अक मैं तो इनके कलेश तै परेशान हो गया बाबू, किमे उल्टा सीधा कर ल्यूंगा। बाबू, के कहण लाग रहे हो आप यो? अरे फोन फान करया सै ना उस धोरै थमने? ना। न्यू ही बैठी हो तड़के तै। मन्नै तो ना करया, या कर लेगी। मन्नै भी ना करया बाबू। देख किसी बावली सै, छोरा तड़के का घर तै लिकड़ रहा है, फोन भी ना करया सै। के बात करण लाग रहे सै ये? सही कहूँ हूँ, यो सब थारे कारण होया सै। ले, फोन भी स्विच ऑफ आवै सै। एक बार फेर फोन करके देखो ने। सेणा, जाके टोह ल्या ने छोरे ने, के बेरा कित सै, मैं हाथ जोड़ूं, मेरे बेटे ने ल्या दे। इब आगी तन्नै बेटे की याद? अरे थारे कलेश के कारण लिकड़ के गया सै वो घर तै। हे भगवान, छोरे ने सद्बुद्धि दिए, कदे उल्टा सीधा कदम ना ठा ले। ऐसा कुछ कोनी करे मैं। न्यू क्यों कहवै सेणा? ए बहू, ए उनके ऑफिस में फोन करके देख ले, कदे उड़ै जा रहा हो। करूँ। तड़के की बैठी हो, हाथ पै हाथ धरे, न्यू नहीं मेरे धोरै ही फोन कर दे। मन्नै जाणा किते जा रहा होगा, उरे परे आ जाएगा, मन्नै के बेरा। कर दिया घर बर्बाद दोनों ने। हे भगवान। बाबू, ऑफिस में भी कोई फोन ना ठा रहा। इब के करांगे? मेरा कड़ै गया, किस हाल में होगा? और मैं सौ बार रोया करता, कलेश ना करो घर में, कलेश अच्छा कोन्या हो। मेरी घणी गलती सेणा, एक बार मेरे बेटे ने ल्या दे, मैं आगे कदे भी कलेश ना करूं। अरे मैं कित तै ल्या दूं, मन्नै के बेरा सै कित गया सै? जाऊं सूं ढूंढूंगा किते, बूझूंगा लोगां तै। ना बाबू, गलती तो सारी मेरी है। मैं उनके जी नै 24 घंटे कलेश राख्या करदी, सारी हाण कही जांदी, तेरी माँ नू, तेरी माँ नू। मैं भी चालूंगी। रे किशन। काका, जनक। अरे भाई, छोरे ने समझाओ, ये आज तो नहर में कूदे गया था, आज तो कहानी उल्टी हो जाती। यो तो शुक्र सै हम तीन चार जने थे, यो नहर में कूदण चाल्या, पकड़ लिया। अरे, अरे, इतना बड़ा कदम ठाण चाल पड़्या था के? तन्नै म्हारे बारे में कती ए ना सोची। भाई, कोई बात सै ना तो अपणे ने बैठा के समझाओ। भाई, या बात अच्छी कोनी, संभालो बालकां ने। देख लिया, थारे कारण कितना बड़ा नुकसान हो जाता। बेटा, तन्ने क्यों करया इसा? और के करूं बाबू, रोज रोज के कलेश तै अच्छा एक दिन मर कट जाऊं। ना जी, न्यू ना कहो, जै आपके किमे हो जांदा तो फिर मेरा के होंदा? अर मैं इब पाछे कती भी कोई भी शिकायत का मौका ना दूं। बेटा जनक, इसा काम आगे ना करिए। मैं जिंदगी में कदे भी ना लड़ूं। हम सास बहू प्यार तै रवांगे, माँ बेटी बन के। जै यो काम पहले कर लेती तो आज यो दिन ना देखणा पड़ता, पर ना, थारे तो अपणी ए लाग रही सै बस। तेरी खुद की मरोड़ ना खत्म होवे। या मेरी सासू, या मेरी बहू, मैं इसने दाब दूं, मैं इसने दाब दूं। जै सारे रल मिल कर रहो तो सारे घर में सुख शांति रहे ना। अर काम का के सै, काम तो कोई घणा कर ले, कोई थोड़ा कर ले। बस और शर्मिंदा ना करो, मैं आगे कदे भी ना लड़ूं। हाँ माँ, गलती तो मेरी भी है, मैं आपके स्यामी बोला करती, पर आज पाछे घर का सारा काम मैं करूंगी और घेर का भी। ना बेटी, दोनों मिलके काम कर लेंगे, चाहे म्हारा थोड़ा काम हो चाहे घणा हो, पर हम लड़ां कोनी काम बाबत। आ जा बेटा। बेटा, इसी बात फिर कदे मन में भी ना ल्याइए।